तो चितरंजन दादा जगह बआलदस, तो आस गे नीन एकसन रअदय, आस खतरी दुआ और आशीर्वाद दिया कि नीन एकसन काले निंगन अच्छे मजा को। संबोधित नना गे नंग्है मझी नू श्री जागरे उराँवस बरचका रअदस और नंग्है आदिवासी सत प्राकृतिक सरना प्रार्थना सभा गही नंग्है विशेष अतिथि पिंकी धर्म आयो और विशेष अतिथि नंग्है सावित्री धर्म आयो और नंग्है केंद्रीय आदिवासी सत प्राकृतिक सरना प्रार्थना सभा गही नंग्है धर्म गुरु श्री चितरंजन धर्म बाबस आस भी नंग्है मझी नू उपस्थित बरचका रअदस और साथे साथ नी नंग्है धर्म बाबा गही पत्नी धर्म आयो भी आद भी नंग्है मझी नू बरआ चुकुरकी रई। होरमर संगे संगे दव लेखन नाम परिचय ननोत की अक्कुन नंग्है मंच गेच्छा नाम अक्कुन दव लेखन होना की प्रयास ननोत, अकय दव सुंदर लगे। स्वागत समिति, नंग्है पहियर गेच्छा अड़सा चुकुरका रअनर, अब नमा गे पहियरिन करीब करीब नाम जो भी विधि विधान रई, जो नंग्है परिछन गही, अदिगे माध्यम को नाम परिछन, अक्कुन नंग्है सबसे पहले नंग्है केंद्रीय आदिवासी सत प्राकृतिक सरना प्रार्थना सभा गही नंग्है धर्म गुरु श्री चितरंजन बाबासिन अक्कुन नाम खेड्ड नू ओड़ालका रअदत और नंग्है साथ ही साथ नंग्है बड़ा सरकार नंग्है राँची जिला ती नंग्है बरचका इन्ना ता मुख्य अतिथि नंग्है जागरे उराँव आसिन भी नाम खेड्ड नू ओड़ा के परिछन नना लक्कदत, स्वागत नना लक्कदत। और साथ ही साथ नंग्है इन्ना ता जो कि आदिवासी सत प्राकृतिक प्रार्थना सभा गही इन्ना ता विशेष अतिथि श्रीमती पिंकी धर्म आयो और नंग्है साथ ही साथ नी नंग्है विशेष अतिथि सावित्री धर्म आयो होरमारिन नाम दव लेखन इन्ना स्वागत नना की सबसे पहले नाम परिछन ननादत और खेड्डन नू ओड़ा के अक्कुन नाम दव लेखन आही आरती आशीष वचन होओत। अकय दव लगेन, अक्कुन नंग्है पहियर गही खेड्ड नू ओड़रआ लक्की रई, दव लेखन सुंदर लगेन, नीम एरा लक्कदर कि जो काफी बिड़ना ती जुझार दरा नंग्है पेटट धरती नी नंग्है जो कि सभा स्थल नी अड़सियर केरर, जो कि आर गही दव लेखन अक्कुन आर गही खेड्ड नू ओड़रआ लक्की रई और सुंदर तरीका गही आर गही स्वागत परिछन मना लक्की रई। नंग्है आदिवासी सत प्राकृतिक प्रार्थना सभा गही नंग्है बुधिया बाबा आस भी नंग्है मझी नू उपस्थित रअदस और उड़मा पावन धरती ती नंग्है रामजी धर्म बाबस आस भी नंग्है मझी नू उपस्थित रअदस। आरिन भी नाम दव लेखन खेड्डन नू ओड़ोत, होरमारिन करमे करमे नाम मंच गही ओरे तरा नाम होना की कोशिश ननोत। जय सरना, जय धर्म, जय। आशीष वचन होआ लक्कर रअनर, नंग्है इन्ना ता करम मन उपास नंग्है धरम आयो मंजू आयो, नंग्है धरम आयो बगर ती सुंदर तरीका ती आशीष वचन होआ लक्कर रअनर। और नंग्है संगीता धरम आयो आद भी आशीष वचन होआ लक्की रई। और नाम अब किरमे किरमे नाम दव लखन मंच गही ओरे तरा नाम काला लक्कर धीरे धीरे नमा गे एन्नेम नमा गे लाइन लगाबअना कि नमा गे होरमर गे सुंदर तरीका ती नमा गे पहियारिन मंच गेच्छा अंड़सना गे नाम कोशिश ननोत। नंग्है आदिवासी सत प्रकृति प्रार्थना सभा नंग्है धर्म गुरु श्री चितरंजन धर्म बाबासिन नाम दव लखन अक्कुन पत्खाली एकताते एकताते नाम दव लखन मंच गही ओरे तरा होआ लक्कर रअदत। अक्कय दव लखन साथ ही साथ में नंग्है गे संगे संगे नंग्है इन्ना ता मुख्य अतिथि श्री जागरे धरम बाबस आस भी नंग्है धरम गुरुस गही संगे संगे आस भी नंग्है मंच गही ओरे काला लक्कर रअदम। साथे साथे नंग्है इन्ना ता विशेष अतिथि नंग्है पहियर धरम आयो पिंकी और विशेष अतिथि नंग्है धरम आयो सावित्री धरम आयो होरमारिन संगे संगे नंग्है मंच गही ओर तरा नाम होआ लक्कर रअदत। जय चाला, जय सरना, जय धरम। बाल्टी पानी दे। कितना बढ़िया ती नंग्है